सालू। हाँ। मन्ने तो न्यू कही थी, वो पर्दे भी तार दिए, धो दे गेल की गेल। ए, तारूंगी एक बार, बाबू रुक्के मारै था हुक्का खातर। अच्छा ही। हाँ, एक बार या चिलम धर आऊं बेबे, पाछै तारूंगी, देखां। ए, न्यू था पाणी चालै था, गेल गेल सारे लत्ते हो जार। कोई आ रहा होगा ना बाबू धोरै, जब फिर आवाज दे है। अच्छा। हाँ। सुण। हाँ। मैं न्यू कहूं थी, सांझ नै बाजार में चाल पड़ेगी के? एक आधे सूट लेके आऊंगी, एक भी कोनी पहरण का। बेबे, मन्नै तो टेम ना सै, क्यों मन्नै तो एक सूट काट राख्या, वो भी सीमणा है, अर सांझ नै घर का भी घणा ए काम हो जाए। देवर नै लेके चली जाइए तू। जीजी, तू भी किसी बात करै, तन्नै बेरा है ना उनका, कित्ते ना जा मेरी गेली वे। न्यू तो म्हारे काम में बरकत कोन्या, हैं? तड़कै पहलां तुम बतलाण लाग जाओ, बतला के छिकती कोन्या के? ए, भरण सारा तो काम पड़्या है। या होक्का भरण लाग रही सै, तू ढूंगे का हाथ लाए खड़ी है। माँ, मैं लत्ते सुखाऊं थी, इतणै में तू आ गई। ये काल भी सूखे थे, ये आज भी सूखे सै। के सुखावै थी बेबे इनका? ये घाम लिकड़्या, तू लत्ते सुखावै थी। माँ, पाछै और काम हो जांगे। अरे माँ, या न्यू कहवै थी, किसनै बाजार में जाणा है। क्यों? के करेगी बाजार में? के ल्यावैगी ये? ना माँ, मैं कोनी कहूँ थी, या ए कह थी, बोली चल बाजार में। हाय, पैनी, घणा जी करै के बाजार में जाण का? ना। काम तो कर ले। ना माँ, मैं जाएगी बाजार में, थोबड़ा देखे तेरा बाजार में जाण का सै? मैं तो नाटूं थी माँ इसनै। चल अड़ै तै। ये बाबू चिलम मंगावै। चिलम नै तो धर दे अड़ै। माँ, बोल। ये उल्टी उल्टी शिक्षा मतना दिया कर इसनै, समझ गई? अर एक बात और, अपणे काम तै काम राख्या कर। मन्नै साच्ची ना कही माँ कुछ भी। अरे मैं जाणू सूं ना तन्नै, तेरै भीतरले में किमे चाली जा है, बाहरले में किमे चालै है, अपणे होठां तै किमे कहवै कोन्या, वा बणा राखी सै, उसके हाथ कहवा दे है। ठीक सै माँ। बाजार में जाण की तेरी कोन्या औकात, तू जा बलाई में अर जाके एक हेल गोस्यां की भर ल्या, समझी? जाऊं। चलती बण, चलती बण। ये जाएंगी बता बाजार में के टिंडे ले आवेंगी, हैं? घर का काम क्यों ना पीट लेती तम? ये तो दोफारे ती थारा पोछा झाड़ू पड़्या रह, कोई बाहर का आके के थारे, रहण दे, जाण दे। के बात? किसा मुंह फुला रही है? या बात ही मेरे ते पूछो के? क्यों? और किससे पूछूंगा? जिस घर में आदमी के होंदे लुगाई की ना चालै ना, अर किसे की ना सुणी जा, उसकी न्यू दुर्गति होया करै। के ना सुणा तेरा? सुणे कौण है फिर, न्यू बता दे ना। के सुणना, न्यू बता दे। इब या बात ही मैं बताऊं के? आपने किमे कह दूं, थमनै टेम कोनी। थारी माँ नै किमे कह दूं जाण चुण की, तो बात सुणा के मैं उल्टी भेज दे है। मतलब यो काम रह गया, मैं सुणी सुणी जाऊं। इसा कड़ै जाणा था ना, क्या नाटगी माँ, बता फिर। लागै सारी बात मन्नै बोल के बताणी पड़ेंगी। थामै ना दिखै के चाल रहा घर नै के नी। बता दे फिर। थम खुद सोच ल्यो, अपणे पड़ोस में ज्योति रही, उसका अपणे साथ ही ब्याह होया था। रोज की रोज कदे शॉपिंग पे, कदे फिल्म देखण, कदे किते, सारी हाण हांडी जा वा। कदे 5 मिनट काढो मेरे धोरै, बैठो हो। काम का बेरा तन्नै, कितना दाब है मेरे पे। हाँ, फिर क्यों ब्याह करा था मेरे गेली? काम ते साध लियो और फिर। टाल कर दूं काम करण की, तू काम चला देगी? आदमी तो और भी धरती पे जो काम भी संभालै, घर क्यां नै भी संभालै, लुगाई नै भी संभालै है। थारा तो वैसे काम ए ना संभलता के? सबका एक सा काम ना आ रहा है। ठीक सै, थारी माँ किते कह देगी ना फलाणी जगह जाणा है, मिनट में तैयार हो लेगा, आगे जवाब ना पावै थारे धोरै। अर मैं किमे कह दूं, माथा में तोड़ी पड़ जा है। काम देखा जा, कित जाण का, कित जाण का नहीं। तो बहू कितने तैयार हो जाए, आज उड़ै जाणा, आज उड़ै जाणा है। मन्नै कद कह दी? अर ऊं भी कच्ची के लेकर गए हो, कही है जिब भी नाटे हो। देख स्याणी, जे तू औरां नै देख के चोचले करै ना, ये मन्नै कती अच्छी नहीं लगती। अर लुगाई वा है जो अपणा धणी नै समझै, उसकी बातां नै समझै, के चाल रहा है, के नहीं चाल रहा है। के सारी बात लुगाई समझेगी? आदमी ना समझ सकता किमे? अर ऊं भी एक लुगाई अपणा पीहर छोड़ के आया करै सिर्फ अपणा आदमी खातर। अर जिब आदमी उसकी नहीं सुणेगा, तो किसनै सुणाओगे फिर वा? देख यार, तू कदी जिद्दी बांध के बैठ जाए। तो सुण, इस हफ्ते तो टाइम सै कोनी, अगला संडे चालांगे अभी पक्के। देखूं अगला संडे भी। पक्के चालां? हाँ, पक्के। मेरी बात। हेलो। देख, सुणदा भी हो तो मन्नै बेरा है, कानां पै कै गई है ये बात। देखूं एतवार नै भी कौन से लेके जाएंगे। के बात, कई ये देर लगाया, ये चाट कोनी चढ़ाया था के? सब किमे चढ़ा रख्या था, तड़के 5 बजे चढ़ ले है चाट, पर वो तेरे भंबाशे आ रहे, उननै भी तो संभालूं क्यूकर। के हो गया उननै, के कर दिया? पहलां लाग जा बतलाण। अरे तड़के काम का टेम हो है, कहूं तो सूं उनकी भलाई की, पर उनकै तो मिर्च बरगे छींटे लग गए। तो थोड़ी धमका दिया कर। के धमका दी? फिर भी के हो गया? इसी तो मैं कह भी दूं हूँ, बाळक सैं, कर लेंगी। माड़ी सी दाब जरूरी है बस। दाब तो ठीक सै, पर थोड़ा मूड देख के धमकाया कर, कदे बहू बुरा मान जाए। इसी के मैं बावली हूँ, अगले उनका सिर पर चढ़ूंगी। पर न्यू कहा करै, थोड़ा बहुत कहता रहे ना, तो बालक का डर भी बण्या रहे। हाँ, न्यू सै, बहुआं नै तू समझा दिया, छोरियां नै मैं समझा दूंगा। यो घर आपां नै बांध के चलाणा सै, ये तो बालक सै, नासमझ सै इब्बे। तू इतने दिन कड़ै बैठा रहेगा, तू तो तावला ही जागा। इतने होक्के पीवेगा तो तू जीण की भी बाट देखे है के, हैं? तड़के लागे है तू, सांझ हो जाए तने, एक का बेरा ना, सोया का बेरा ना। इतने ना पिया करदे, वो जागे का क्या हाल होया है, खस खस करके मर गया। अरे। क्यों बुढ़ापे में रांड की पिलसण दिवावे है? तीन होक्के सारे पीऊं दिन में। तू? एक सवेरे पीऊं, एक दोपहर रोटी खा के, एक सांझे। दूसरा तो हो लिया। बीच में कोई आ जा जब एक आध एक्स्ट्रा हो जाए है। तो ना पिया कर इतने, जरूरी कोनी होते, और चीज भतेरी है घर में खाने की। अरे यो ए सहारा है मेरा, इससे सारे टाइम पास हो गया है। टाइम पास करण नै तो जागे का छोरा आया था, न्यू कह था मेरा काका, न्यू कह था, मैं चलूंगा थारी गेल्या कोर्ट में। बात सुन ले, कती जाण की जरूरत नहीं है, घणे अच्छे आदमी ना है। उसकी रांडी देखी है तने? अरे तो अड़ोसी पड़ोसी जाया करें शायद, तड़के म्हारा कोई काम हो जाएगा तो म्हारे गैल भी तो जाओगा कोई। क्यों हम थाने तहसील हैं? वा बहू सांभ के क्यों ना रखी जानती उन पे? उस गेल इसे हाथ ला रही वा, के मैं देख्या था कि ना देख्या था कदे? अरे कुछ ना होवे। कुछ ना शायद तो होवे। जाया करें, कोई राह सिर की बात होगी तो कह दूंगा ना, अपना चुप चाला रह जाऊंगा। कई बार राह सिर की बात करणी ए फंस्या करे, ना बेरा होता है, समझ गया? और कोई जरूरत कोन्या, कह दिए मन्नै तो सौ काम सै। आदमी नै बहाने मारने हो ना, जब आदमी मार सके, पर तन्नै तो स्वाद आवे सै। अरे। अच्छा, दूसरे के पीसे की चाह पीण में, वो जूस जास प्या देंगे उड़े जाके तन्नै। अरे मैं क्यां की चाह पीण जाऊं हूँ, अपने घर ना रहा है सबके मैं। इब कद जाया हूँ, आगे तो क्या बहाना बना के टाल कर दूंगा वैसे। खप्पर भरणी लुगाई है, मैं तन्नै कहूँ उनके घरां भी ना जाया कर, इसे अलम गड़ देगी, ठाए जाएंगे ना धरे जाएंगे। मैं समझाऊं हूँ, तेरे भले की कहूँ हूँ, मानना तेरी मर्जी, ना मानना तेरी मर्जी। अरे तो मैं उनके घरां कोन्या जाऊं, वो आवैगा अड्डे पे, मन्नै बैठा ले जाएगा अड्डे में, अड्डे पे उतर लूंगा, अपने घरां आ जाऊंगा। घरां आ जाऊंगा। मन्नै क्या नहीं उनके घर में जाना है। पंचायती सै तू। कड़ै तन्नै बात करणी आवे सै, दो घड़ी मेरी गेला बात करण लाग जा, तो तू लड़न लाग जा है। उड़ै के बोलेगा? मेरी तो घर में बूझ कोन्या, बाहर तो मन्नै न्यू बूझे है, जणो तो जज लाग रहा हूँ मैं। ओ जज, तो ही ना इज्जत अपने घर के हिसाब किताब नै संभाल ले जज साहब। मन्नै संभाल रख्या, जद ढूंढ बसा रख्या है। कित जा रहे हो छोरे? मन्नै के बेरा, तन्नै बेरा होगा। यो संभाल रख्या है इसनै तो। इन्नै न्यू नहीं बेरा, मेरी औलाद कड़ै धक्के खावे सै, कित के करे सै। और यो जज है भाई, जज साहब अपने बालकां का ध्यान रख लिया कर। अरे तो मैं उनके गेल गेल हांडूं हूँ तो के? बूझ तो स्याणे हो रहे सैं, कित जाओ, कित आओ, बता। बालक इतने माँ बाप जीव ना, इतने स्याणे ना होते, बालक बालक कर रहे हैं। अरे घणी दाब भी ना दिया रे बालकां पे, बेरा कोनी छो छो में के कर जाएंगे। हाँ, कर जाएंगे, पी ले हुक्का। और बेरा पाड़ फोन करके कड़ै जा रहे हैं। या तो और रोटी घल रही है, खा के चला जाइए। कदे फेर आड़ै तेरे दिन में ताती ताती बनावां। अरे खा जाऊंगा, क्यों तू चिंता कर रही सै? तो आप एक एक मिनट की खबर रखै हर एक माणस की। बेरा नी कड़ै रहगी, नीचे उतरा तो आटा तो लगा दे यार कम तै कम, रोटियां नै वार के करण लाग रही है तू? 24 घंटे काम, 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 इसा कितना काम हो जाया करना है? हाय, मेरा आदमी ने दो चार नौकर ला रखे इस घर में, जब मैं बैठ के खा ल्यूं। फिर भी उड़ाणी थी सबका काम निपट ले है, तेरा ही कोनी निपटदा। कुकर निपटेगा काम, न्यू बताओ। काम के लागूं, कुया बाबू रुक्के मार देगा, बेटा चिलम भर दे, कुया माँ कह देगी, जब वो काम करया, कुया ताई वर्गी आ जा, ए बेटी लासी घाल लिए, ए बेटी नू करिए। फिर वह काम भी जरूरी है। ठीक है, उन छोड़, तू ये समोसे ले आया था सारे खातर, सारे दे दिए। समोसे ले? काम कुकर बरसे आज नू? ये डाल कर दोनों को दिल आंदा है कोनी कि मैं। ना, इसी बात ना है, ले ना, आओ ना तो। बता दे। पर ड्यूटी पर जांदे जांदे उल्टे आके समोसे देण आए हो, के बात है? जाने की जिम्मे करो ऑफिस में? छुट्टी थी आज, और मेरे याद कोन रही। फिर नहा धो के क्यां तै लिकड़े थे? तो याद कोन थी, जिद्दे तो लिकड़ा था, मेरी ओड़ का सही ऑफिस आज। मेरा 1 घंटा खुंड दिया सवेरे, ये मैंने तैयार होना है, ये मेरा टिफिन तैयार कर दे। अरे इब थारै याद आ गई छुट्टी है, शर्म तो ना आई होगी जमा भी। चल मेरे तो कोनी याद रही, तू तो याद रख ले, आज संडे है। अरे ठीक सै, फिर तेरे खातर तो अच्छा है, मैं करवा दूंगा तेरे गैल लाग के काम है। बस रहण दो, तम तो करवा दोगे काम, जो थारी माँ ने देख लिए ने, फेर नू कहेगी ताई और थी, ए मेरे छोरे तो पल्ला का बांध लिए ना जमा। ये तो सारी सासुआं की आदत होया करे कहण की। ना, अपनी माँ की मैं घणी है, मैं तो कोई कोई तो डर जाया करूँ, मखा ये मारेगी रैपटे, ये घुमा देगी मुंह ने। किम्मे कोनी करे, ठीक सै, बड्डे बूढ़े रे हो रे, उसा ए दिमाग हो रहा माँ का। मैं नू कहूं थी, या छोटनी घणी चंट नहीं है? के बात? आज इसी बात क्यों करी तन्नै? थारी किमे कहा सुनी तो नहीं हुई है? ओहो, मैं क्यों लड़ूंगी उसके गेल? मन्नै माँ के हाथां मरणा दिखै है, पर बेरा के बात है, वा बात कह जाएगी, अर ज्यूं ही उस बात का माँ नै बेरा पाट्टै नै, हमेशा फिर जाएगी अर मन्नै फंसा दे है। मन्नै तो किमे घणी चंट लागी। इसा किमे कोनी, बाळक बुद्धि सै, पर तू कर दिया कर उसकी हाँ म्ह हाँ। घर में राड़ मिटाणी हो ना, जिब एक नै नीचे झुकणा पड़या करै, दोनों सींग ठा के नै खड़े हो जांगे, फिर तो कलह मिटै ही कोनी। बात तो ले थारी ठीक सै, पर मैं माँ तै डर जाऊँ ना फिर। तू माँ नै घणी सीरियस ना लिया कर, माँ के नक्शे कदम आप चाल्या कर। घर की बड्डी बहू है, घर संभालना तेरे हाथ में बात सै। अच्छा जी, ठीक सै, मन्नै बेरा था, आपके ज्ञान की पोटली कुआं ए खुलवा ल्यो, है ना? एक बात शुरू कर दो। मन्नै भी बेरा माँ नै घर संभाल्या है, अर मैं इसा कुछ काम ना करती जो तमनै नू लागेगा कि भाई म्हारा घर पाटै टूटै। समझा दूंगी मैं छोटण ती नै भी। अच्छा, आज घर आओ तो बताओ के बनाऊं? के बनाणा के है? लिया यार समोसे, ये खावांगे। बस? चाह बणा ले तू, एक काम कर, चाह गेली खा लेंगे। अच्छा, तो माँ नै रुक्का मार ले, मैं चाह बणा के ल्याऊं। माँ, ए माँ, आजा, देख तेरे खातर के ल्याया। भाभी, किन ख्यालां में खोई बैठी है? किमे ना देवर, बंटा भरी बैठी थी, our new बाट देखूं थी, कोई आवै तो ठुआ दे। फिर तो आड़ै बैठी बाट देखण लाग रही। मेरे लिए ताई नै लियाया कर, ना मेरे लिए भाई नै लियाया कर। थारा भाई नै कड़ै टेम है मेरे खातर, उन्नै काम तै फुर्सत ना है, थोड़े घणे बिजी चाल रहे हैं। किसी बात करै है भाभी, जिसकै तेरे बरगी सुथरी बहू हो, उसनै और काम भी दिखेंगे के? देवर, ये सारी बात किस्मत की होया करै। ये दो आने की नौकरी लुगाई के सारे रंग चखा जाया करै। भाभी, किस्मत तो आदमी खुद भी बणा सकै है, अर मेरा तो यो ही मानना है, जो आदमी अपनी लुगाई नै खुश नहीं राख सकै, उसके शौक पूरे नहीं कर सकै, तो फिर वो माणस किस काम का? वो तो अपनी अपनी सोच होया करै देवर। थारी सोच किसी है अर थारे भाई की किसी है। सोच का किमे फर्क ना होंदा भाभी, सब समझ का होवै है। चलो ठीक सै, मैं नू कहूं थी बंटा ठुआ दे और चल जाऊं, और नहीं जांदी ए माँ रोले करेगी, इतनी बार कड़ै लगा दी। नू ना देखेगी कोई, हाँ, कोई ठुआणी ए ना था। क्यों भड़क ले रही है भाभी? तेरा देवर रह्या, ये छोटे मोटे काम मन्नै बता दिया कर, कह दियो तो ये बंटा धर के आऊं घर नै। ना ना देवर, इब तो मैं ले जाऊं हूँ, और आगे तै किमे काम पड़ेगा तो मैं थमनै बता दिया करूंगी। हाँ हाँ भाभी, क्यों टेंशन ले रही है? तेरा देवर हाजिर होगा एक बोल पे। ये बातें करी जाओगे अक बंटा भी ठुआओगे? चलो। इतनी वार होगी। आ जा, आ जा। तरवा दूं? हाँ माँ, तरवा दे। रोटी राटी उड़ै ले आऊं है? सांझ ती बैठी रह। माँ, बंटा तावळे भर लिया था, फिर कोई ठुआणे ना पाया, फिर वो हितेश देवर जी आए, उननै ठुआया। हाँ, तो न्यू कह ना, अक पाणी लेण ना जानती, न्यू जा हूँ। और बर्तन पहली बात तो ठुआणिया कुण पावैगा, हैं? टेम तै जाओ तो तमनै लुगाई पा जा, फिर तो न्यू बाट देखै है तू, तो हाँ कोई लोग आ जा, कोई छोरा आ जा, किमे बतला आऊं, किमे कर ल्यूं, हैं? यो टेम था तेरा पाणी लेकर आण का और जाण का? तो माँ, मेरी क्या गलती है? घर के सब गलती क्या देखो ना तेरी, सारी तेरी गलती है। तू खा जा धड़ी पक्का, तेरे पे बंटा कोनी उठता, तू बाट देखै है। आ लेण दे छोरे नै, हाथां बातां कोनी रह रही, तेरी तो क्लास लगवाणी पड़ेगी। जाणू मैं तेरे तौर तरीक्यां नै अच्छी तरियां, बहू आली हरकत ना है। माँ, इसा मन्नै के कर दिया? बताण तो लाग रही, कोई ठुआणिया ना पाया, नहीं तो कद की घर नै आ ली। कर के दिया? यो थोपड़ा के दिखाया करै तू? इतनी सुथरी ना है। अक लोगां नै दिखाया करै, देखो रे मेरा मुंह, मैं तो हूर की परी सूं। हैं? हाँ, मैं तो किसे नै कोनी दिखांदी ना। तो फिर यो ढक के भी आ सकै है। बुआ कोनी इस गाम की, बहू सै, आड़ पल्ला करके चलना चाहिए, समझ गई? अरे मैं कोई लुगाई हो रही हूँ, देहळियां तै बाहर पां धरते घूंघट काढू हूँ। क्यों? तेरे तै और कोई कहणा होगा? माँ, वा काकी मिल गई थी, उस तै बतलाण। काकी मिल गई थी, हितेश मिल गया था, फलाणा मिल गया था, धिकड़ा मिल गया था, तेरे कुण ना मिलता? हैं? मिलता कुण कोन्या? तेरे तलोतार अर तेरे चलत्तर चाल रहे हैं ना, जिन राहां पे, मैं अच्छी तरियां जाणू हूँ। माँ, एक तो ने के एक तो? मतलब एक तो चोरी। इसे इल्जाम मत ना लगाओ, एक तो माँ। चोरी, ऊपर तै सीना जोरी। के बात है? ऊंचा बोल के दाबेगी के? एक काम कर माँ, आगे तै मैं पाणी लेण ना जाऊं, शालू चल जाया करेगी, ठीक सै? देखूं कितनी तावली आ जाएगी। चाहवै भी न्यू है, अब क्यूकर मेरा काम छूट जा, वो कर ले सारा काम। चुपचाप इस टोकणी नै धर दे। माणस अर माणस की बीच होता है ना। एक कोहणी मारूंगी ना, आड़े पसर जाएगी। हर रहा किते की जागी अब बण ठण। देख, देख इसके चालण चाल देख, गज बणे। के सुणन ला रहा हूँ मैं? के सुन लिया? क्या छो में हो रहे हो? तन्ने कोनी बेरा क्या छो में हो रहा हूँ? तो? तू 2-2 घंटे उड़ै ला के कुआ पे। कड़े 2 घंटे लगा दिए? क्यों, के बात? थारी माँ ने सिखाए तमी। माँ के सिखावै थी? तन्ने कोनी बेरा? तो मन्ने करया के, नू तो बता दो। उस दिन तो बड़ी बड़ी बात करे थी, अक बोल्या मैं तेरे खातर छोड़ के आ रहा हूँ घर बार, नू करके आ रहा हूँ, नू करके आ रहा हूँ। ये तू नहीं, नहीं लोग किसी बात करे तू। किस तै बात कर, नू तो बता दो। वो सिर्फ हितेश आया था और बंटा ठुआ के जिबे चल गया वो। किस तै? पागल ना बना मन्ने, बंटा ठुआण में 2 मिनट लागे है। अरे एक बात बता ना, तू टाइम तै कोनी आंदी, तू सारी लुगाई पाणी ल्यावै जब जाया करे। तो घर का काम करके जिबे जाऊंगी पाणी लेण, अक तड़के पर लिकड़ जाऊं? पाणी लेण का टाइम होया करे, दोपहर में जाएगी पाणी लेणे? आगे तो करके दिखाई दे इसी गलती, तेरी गट्टा नहीं छाई दे, मन्ने बताइए। थारे तो ना क्यों बताना है गलत है। सारी इसकी माँ के सिखाए में बोल रहा है, भर रखा है पूरा। नू ना देखता गलती किसकी है। ब्याह तै पहले नू कहा करते, क्या चीज का दुख ना होगा। अरे थोड़ा सा सुख नै तरसूं हूँ ना, घर की ओर तै सुख आंदा अर ना इनकी तरफ तै। लुगाई नै एक चीज चाहिए होवे कि उसका आदमी हर घड़ी में, हर टाइम में उसका साथ देवे, पर मेरे धोरै तो इनका भी सपोर्ट ना है। अरे वो हितेश सिर्फ दो घड़ी मेरे तै बात करके गया था, इतना जी हल्का हो गया के बतलाए जाऊं, पर इनकै वा चीज भी बर्दाश्त ना है, उस बात का भी गलत मतलब काढ़ लिया। बेरा ना मेरी किस्मत में के लिख रहा है, पाछे भी दुख और आगे भी दुख। हितेश तै बात करनी पड़ेगी, वो ही मन्ने समझ सके है। अरे माँ, मन्ने तो इसा लागे है सारे रुपये पाणी में गए सैं। देखिए कपड़ा कटाई टी शर्ट का, और बाकी का भी साइपा होगा। बेटी, पाणी में तो मेरी खुभात भी जांदी लागे है मन्ने, जो मन्ने थारे ऊपर कर राखी है। थारे मन में न्यू होगी, अक माँ धमकावे है, खुरकावे है, हमने बैड़ी बोले है, पर उसका भी एक रीजन है। मैं ना चाहती अक दुनिया मेरी बहुआं नै गलत कहवै या मेरी बहू गलत काम करै या किसे गलत राह पर चालै, इसा मेरा कोई इरादा ना होता। तो माँ, हम कद कहवां हां अक थारा इरादा गलत सै या तम रोक टोक गलत करो हो? ठीक सै, वो तो हमने खुद काम करना चाहिए भाज भाज के। पर माँ, वाही बात है, कै साल तो मन्ने होगे, पर कोन्या थारे जितनी अक्कल आती, घिसट पिसट जावां सां, अर तम कहो हो ने तो वो काम तावळा हो जा सै। हम बुरा थोड़ी मानां हां, तम नू क्या सोचो हो? काम तो तावळा हो जा है, पर छोटली जिन राह चल रही है ना, वा बढ़िया कोना लागी मन्ने। ना, ना माँ, इसा कुछ ना सै। वा थोड़ी है ना जबान की तेज है, मन की साफ सै। किमे जवाब दे दिया होगा थारे ती, पक्का बेरा मन्ने, उसकी जीभ बाहर ना बड़ती। जबान की नहीं बेटी, वा नजर की भी तेज है। कल मन्ने धमका दी इस सब बात खातर, रात नै छोरे गेल लड़न लाग रही थी। इसा के कह दिया था माँ तमने? अच्छा, तमने कुछ कहा था तो वा थारे तै सुलह करती, देवर गेले क्यां तै लड़े थी? काम करणा थोड़ा चाल जाएगा, पर गैर चलण चालणा कोनी चालै। तो माँ कोई ना, छो छो में चल देवर गेली लड़ पड़ी होगी, इसका मतलब आप इन्नू तो ना कह सकते ना कि वा गैर चालै है। तन्ने ना बेरा शालू, मन्ने बेरा है। आजकल उसके पां जमीन पर ना टिक रे, हवा में उड़े हैं, समझी? और या बात आज की कोन्या, अक वा छोरे गेल लड़े है, यो रोज का हो रहा है। मैं तो न्यू ना बोलती, मखा चल रे कोई ना, धणी बीरा की बात सै, आपे सुलह हो जाएगा। पर जिस हिसाब तै वा लड़े है ना, इस हिसाब तै आदमी गेल्या वाए लुगाई लड़ सके है, जिसका चक्कर और किते चाल रहा हो। देख माँ, म्हारी उम्र तै बड़ा तजुर्बा है थारा, पर फिर भी इसे मामले में आप खुले ना कह सकते, समझो ना या चीज। बाई चांस 1% भी जिसा कुछ ना होया तो आप ही ये घर में इन्हें कुहावांगे, लेकिन दोनों की सोच अच्छी ना थी। अब तम इन्हें थोड़ा ठंडा खाओ, इसी कुछ बात होगी तो इसा तो हो ना कि देवर ने ना बेरा पाटे। बेटी, दुनियादारी देखी है मन्ने, अर मैं अंदाजा ला सकूं हूँ। अर एक बात और बताऊं, मेरा अंदाजा गलत कोन्या पावै, कति सही पावैगा। हाँ, फर्क यो है, अक जिस दिन रंगे हाथ पकड़ दूंगी ना, उस दिन तेरे स्यामी कर दूंगी। अक इब बता शालू, गलती इसकी है कि म्हारी? ठीक सै माँ, थम निगाह बेशक रखो, और आगे जो होगा ना, देख लेवांगे। पर मैं न्यू कहूँ थी, ये सारी बात है ना, बाबू आगे जिक्रा ना करियो इबे। माणस जात थोड़ी ताते तावली होया करै, अर सीधा फैसला सुणाण पै उतर जाए, तड़कै कदे आपां नै भी पछतावा ही रह जा। शालू, मैं तो एक बात जाणू हूँ, अगर घर में इसी कहाणी हो जाए ना, तो वा दबाणी ना चाहिए। इतना पाणी सिर के ऊपर तै जावै, इतना उस पर रोक लगा देणी चाहिए। कल नै ये सारी बात फेर मेरे ऊपर आके पड़ेंगी। अक रांड, तन्नै बेरा था इस बात का, तो म्हारे आगे जिक्रा क्यों ना करया? या बात तो समझती होगी। मैं समझूं, तमने जो ठीक लागे तम कर लो। मैं तो बस न्यू कहूँ थी, बाबू आगे इब जिक्रा ना करियो। ठीक सै, मैं हिसाब किताब देख कर ना बताऊंगी। हाँ। अर ये टी शर्ट मैं तो चारों पांचों काढ के देखूं माँ, सारी इसी तो दे देंगे उल्टी। दे देंगे, या तो खर ले पैर ली, या तो लेवां कोन्या, बाकी वो चार धरी हैं। हाँ। उननै देख दे, थैली में घाल दे। न्यू छोटी छोटी बातां लेके लुगाई पै हाथ नहीं ठाया करें। लुगाई कै मार दिया, इसा भीत कै मार दिया भाई अभी तो। के करूं बाबू, न्यू बता, समझा के देख ली मैं तो भतेरी, कोनी मानदी बागली। अरे तो कोई बात ना, फिर पूरे दिन वो घर का काम करे हैं, बेचारी वैसे ही परेशान रहवे है। एक आध बात कह दी तो उसने मत गोल्या कर, आई गई कर दिया कर। वा तेज बोले जब तू नीची खैंच ले भाई, तू तेज बोले जब वा नीची खैंच ले, नुए घर बस्या करे। और के बेटा, मर्द माणस तो बाहर कमावण का हो सै, घर नै तो लुगाई बसाया करे। भाई, सारी हाण मैं नीची खैंचूं, वा तो कदे खैंचणी सोचदी ए नहीं। कितनी खैंचूं भाई मैं, छक लिया कदी खैंच खैंच के नै। तो बाबू एक बात बताओ, सारे दिन तो बाहर काम करां, फिर घर नै आके कलह सुणां, घर नै बड़न का जी कोनी करदा ना तो। अरे तो के हो गया फिर, यो भी तो तेरा भाई होगा, इस तै सीख ले, इस ताईं के वा बोहड़िया के मैं कहती कोन्या। अरे तू के जाणे, तेरी माँ मेरे ताईं कुछ ना कहती, मैं तो आई गई कर दूं भाई, मैं तो कोई बात न लेके बैठूं ना। भाई कहंदी होगी, बेरा के है, न्यू बताओ, इब वा तो न्यू कहै है, अक काम धंधा छोड़ दे अर मेरे आगे पाछे हांडे जा। कुकर हांडूं, तो काम धंधा छोड़ दूं के मैं? भाई, इसमें गलती तेरी भी सै अमित, थोड़ा बहुत टाइम भाई घर नै भी देणा चाहिए। 24 घंटे कमाणा कमाणा भी नहीं होया करे। ठीक है। कहवै तेरा भाई, उसनै समझा दिया यार, न्यू स्याणी, बाहर तो कमाण खातर लिकड़ना पड़ेगा, अर जिसा टेम मिले है उसा ज्यूं ही सूं मैं। बस लुगाई तो एक बार राजी होके बोल जाए, उस समय खुश सै वा तो। सेम उसका पेटा भर जाए भाई, देख घर तन्नै संभालना पड़ेगा अमित। सब किमे तन्नै समझ, हम तो कह कोन सकदे बाबू। इब थम दोनों भाई स्याणे हो रहे सो, हमने तो भाई करणा था वो कर दिया, इब आगे थमने घर चलाणा सै। हम तो न्यू चाहवां हां सुथरी ढाल थारा घर बस जा अर साथ रहो। बालक कोन रह रहा भाई अमित, कहेगा ना तो मानना भी की। कह राखी है भाई। अरे बाबू, तम समझा के देख लो, जब मान जे तो मन्ने बता दियो। अरे भाई, समझाण का भी तरीका होया करे, न्यू हाथ ठाओगा ना तो बालक नकटा होया करे, कदे समझा कोनी। अरे एक बार लुगाई पै हाथ ठा दिया ना, उसकी शर्म लिकड़ जिया है। अच्छा वा दाब मानने कोनी, पाछे चाहे कितने कहे जाओ, चाहे पीटे जाओ। हाँ। काम करै बाबू हाथ ठुआण के, कोई हाथ ठा के राजी कोनी। कोई बात कोनी, तू समझदार सै, तू समझदारी तै काम ले, ठीक सै? तो एक बार म्हारा कहणा पता, एक बार तू आराम तै बात करके देख। हाँ। ना माने फिर बताइए, फिर और किमे समाधान देखांगे, नहीं बाबू? मैं कह दूंगा तेरी माँ नै, हाँ। वा समझा दे किमे, आगे तै हाथ ना ठाइए बेटा, हैं? ठीक सै। हाँ, बढ़िया रल मिल के चालो। अपणी ये इज्जत घटा है भाई अमित इसमें। तड़कै नै के कहेंगे, माँ बाप ने यही संस्कार दिए, इसके घरक्यां नै बेरा पाटेगा। अरे लोग तमाशा देखेंगे वे न्यारे, न्यू कहेंगे इनका तो भाई रोज खूंड बाजे जा है। लोग स्वाद लेने के हुआ है, तो लोगां नै स्वाद देओ ना। ठीक, अपणा घर नै बांध के राखो, संभाल के राखो। स्वाद भाई कोई दे के राजी कोनी लोग। बेरा तन्नै, इसा मैं भी कोनी, बाबू तन्नै बेरा। अरे न्यू तो बेरा हमनै, तू कोनी करे इसी हरकत। अरे थारे में तो कोई कमी है कोनी ना बहुआं में, बस वो मिसअंडरस्टैंडिंग हो रही है आपस में। हाँ, बहू नै बैठ के बतलाओगे जिद्दे सुलझ जाएगी भाई बात तो। और? कोई ना, तू घणी चिंता ना करया कर, ठीक सै, समझ जाएंगे सारे। हाँ, दम बढ़िया ढाल खा पी कर दम खुश रहा करो दोनों भाई, मैं भी राजी रहूं, तेरी माँ भी राजी रहो, अक म्हारे बालक मिलजुल कर रहो सैं, और हैं? ये अपणी कलह माचे, घर के हूँ दुखी, माँ बाप हूँ दुखी। बता, बालक आपस में घोलाएंगे तो माँ बाप क्यूकर राजी रहेंगे? सही है, कोई ना, चिंता ना करे, जा कर ले आराम तू। ठीक सै बाबू। अरे देखिए, बात पर गौर करिए। बालक सै भाई, इतनी समझदारी कोनी आई सै, धीरे धीरे समझ जाएगा। ठीक सै, समझ जाएगा तो। के मैं तू समझा दिया यार, भाई भाई तो सारी बात कर ले आपस में, कि मैं थोड़े सारी बात करूंगा। यो कदे टेम तो कोनी मिलता बाबू, समझाऊं तो जिद ना। कोई ना बेटा, जिसा टेम मिले उस ढाल बैठ लिया करो, बाहर घूमण चले जाया करो दोनों भाई, मन में उल्टी सीधी बात ना आवे, हैं? ले थारे आले बालकां तै कहूंगा, दिखावा भी कह देंगे उसने, हाँ। बहू समझा देगी उन्हें। म्हारा तो भाई यो फर्ज बना है समझावण का, और के कर सकां हम? ना, सही है बाबू, टेंशन ना लिया करो ताम भी घणी, फिर बीमार हो जाओगे टेंशन के मारी। टेंशन तो बेटा होए जा सही, जब ताईं बालक स्यामी कमांदे दिखे जा, तो माँ बाप का भी पेटा भरे जा, हैं? अक म्हारे बालक कामयाब हो रहे सैं, कमाण लाग रहे सैं। कोई ना। इतनी लेट क्यां तै होगी? हाँ, तेरे तै कितनी बार कह रखी, टाइम पै आया कर। घर के काम थे ना, सारे निपटा के फेर आई हूँ। तेरे कामां नै छोड़ दे, जो मन्ने कही थी वो काम करया कि नहीं? ले वो रपिये दे दे। रपिये तो ना बने। क्यां तै ना बने? क्यां तै ना बने? तो ना बने, बताण तो लाग रही हूँ, बने कोनी। कोई दिन में बन जाएंगे, फिर तमने दे दूंगी। मन्ने तेरे तै न्यू कही थी ना, मन्ने जरूरत सै आज, तो मन्ने आज ए चाहिए है। तेरा एक बात समझ में ना आया करे के? थम इस तरह क्यूकर बात करण लाग रहे हो मेरे तै? अर थमने नू बेरा है ना, ऊंची आवाज मन्ने पसंद ना है। तो मन्ने भी पसंद ना है, कोई मेरा कहोड़ा ना करे, ठीक है? यार, मैं जानबूझ के थोड़ा टाल करी है। अर ऊं भी पहले थमने कितनी बार मांगी है, आई बार लेके आई हूँ। इबकै तनख्वाह लेट हो रही है, कोई बात कोनी, जब उनने मिल जाएगी ना तनख्वाह, थमने झूठ साच बोल के ला दूंगी। घणे बहाने ना बनावे, अपनी बातां में उसने फंसाया कर जो आवे। अर के का तनख्वाह ना आई, आज 7 तारीख हो रही है, तनख्वाह ना आया करे के? 1 तारीख नै आ ले तनख्वाह। किसी बात करण लाग रहे हो थम, हर चीज रुपया ना होया करे। मेरे कन भी देख लियो, सारा काम संगवा के, घर क्यां झूठ बोल के, टेम काढ़ के मैं थारे धोरै आई हूँ, दो घड़ी बतलावांगे, अर थम हो के आंदे मेरे सिर पर चढ़ गए। बतलाण नै रोज बतलावां हां ने, अर तन्ने नू भी बेरा था मन्ने कितना जरूरी है उन रुपया का काम। अर जब तन्ने मेरी जरूरत नहीं दिखदी, तो तन्ने मैं क्यों दिखूंगा? मैं तो टाइम पास हूँ फिर। तो मतलब मैं इस बात नै के समझूं? थम सिर्फ मेरे तै रुपया खातर बात करोगे? बात या ना है, साथ देणा सीख। रिलेशन में है ना, तो हर चीज समझणी पड़ेगी। तू क्या समझेगी? समझ तो मैं गया, जिसकै तू ब्याही आई है, तू उस्से की ना होई, तो मेरा साथ कित तै दे देगी? मैंने सिर्फ तेरे खातर मेरे आदमी तै धोखा दिया, अर तू आज मन्ने ये बात कहण लाग रहा है। मन्ने या उम्मीद ना थी कि मन्ने आपका यो रूप भी देखणा पड़ेगा। रहण दे, तन्ने धोखा सिर्फ तेरी जरूरत खातर दिया है उसतै। मेरी जरूरत? मेरी क्या जरूरत काढ दी? जरूरत तो थी ए, तेरी घर नै कोई जात भी ना बूझ्या करता, ठीक? वो तो मैं हूँ जो तन्ने जी जी करके बोल्या करता, तेरी हर बात नै समझ्या करता, जब तू मेरे गैल गैल थी। अर आज मन्ने काम हो गया, तो तू आज डोंडरे दिखाण लागी। डोंडरे ना दिखाती, मन्ने खुद पछोवा आण लाग रहा है कि मैं घर की ओड़ तै बुरी बनी, बस तेरे खातर। वो मन्ने सुणाए जा हैं, मैं सुणूं क्यां तै हूँ। चल कोई बात कोनी, मेरी जिंदगी में कोई एक पर्सन तो है जो मेरी हर सिचुएशन में बात समझे है, मेरा साथ दे है। पर मन्ने ना बेरा था कि आपका असली रूप यो है। रूप मेरा देखण नै मिला है, अक असलियत तेरी बेरा पाटी है? मन्ने तेरी हर बात मानी, तेरे दुख सुख में तेरी चह बे चह बे सुणी, तेरे डोंडरे सहे, मन्ने के मिला? डोंडरे ना है वे, मेरा दुख था, अर मैं थमने सुणाया करती, पर जिब तो थम भी राजी होकर सुणा करते, नू कहा करते कि हाँ, मैं तेरे साथ खड़ा हूँ, तू मत घबरावे। पर आज तम इसी किसी बात करण लाग रहे हो मेरे तै। ये नहीं भी, ये मगरमच्छ के आंसू मेरे तै ना दिखावे। अर एक बात और सुण ले, जै आज पाछे ये ओछी बात मेरे तै कह दी है ना, तो दिखा यो रैपटा, ऐसा होगा मुंह पे। तेरा धणी ना हूँ जो हर बात तेरी मानूंगा अर तेरे तै दबूंगा। थमने जो किमे कहणा साफ साफ कह दो, न्यू लंबी क्यां तै लगाण लाग रहे हो? अगर मेरे गेल ना रहणा तो हूँ बता दो। साफ साफ सुणनी है ना तन्ने? हाँ, कोनी रहणा। अर आगे तै है ना, ना मेरे तरफ फोन करिए अर ना मैसेज करिए। तेरे डोंडरे सुणन की मेरी पदर ना है। किसी बात करण लाग रहे हो थम ही? सब तै घणा भरोसा तो मन्ने थारे पे ही है। चल, तेरे फेर वही। बेबे। हाँ माँ। नलके आ रहे हैं सड़दे सी, होदी में घाल के थोड़ा पाणी। चलाई थी मोटर, कोना ठाया पाणी। ए, मत न्यू भाजी माँ, गायां नवा दे। थोड़ी देर में चलाऊंगी फिर। तो काढ तो ले एक दो बाल्टी पाणी की। ए माँ, कति तली में लाग रहा है। हेलो, कोन्या माने के तू? हैं? हाय। खा आई गोबर? फिर उड़े जा रही थी। उड़े जा रही थी? आए बेशरम, म्हारी कही ओड़ कती ना लागदी कित रै। के चाहिए तन्ने? ए वो मुंह माथा फूक तो दे। अर जब तन्ने ये कर्म करणे हैं, हम सारे गोली खा ल्यां, हाँ, कम तै कम बदनामी तै तो बच जावांगे। ना, ना, इज्जत के बारे में तो अगली सोचती ही कोन्या। अरे म्हारा कदे खानदान में इसे काम ना होए जिसे या करण लाग रही है। तेरी करतूत ना दुनिया देखण लाग रही है। कदे न्यू सोचती हो अक सब के घूंघट कढ़वा दूंगी मैं। अरे पापणे, शरमा ले, हैं? मत ना धज्जी उड़ावे। बच के रह माँ धज्जी उड़ाण में। मेरे ती माँ कहने की कोई जरूरत नहीं है, समझ गई ना? उस दिन मर गई थी जिस दिन तेरे काले चिट्ठ्यां का बेरा पट्या था, अक तू ये खेल खिंडावेगी। अरे क्या हो गया स्याणी, क्यों ताती हो रही है? कोन्या मानती या, समझा ली हमने। क्या हो गया बेटी? क्या हो गया? मतलब इतने बड़े कांड कर रखे हैं, तूने बुझा क्या हो गया? अरे कोई बात। बालकां छोटी मोटी गलती हो भी जाए, इसका मतलब यो थोड़े सिर पर चढ़ जाए उसके। छोटी मोटी? तेरे छोरे ने छोड़ के दूसरे गेल्या इश्क लड़ावे सै या। छोटी मोटी, आए बढ़िया। सही कहो है तेरी सासू। माँ, मेरे ते गलती होगी। ले। ये बेटी, ये छोटी गलती है के? मैं तन्ने कहूँ, हमने तेरी गलती कर रखी है माफ। तेरे बाबू ने बुला के और मेरे छोरे ते करवाऊंगी तलाक। मन्ने इसी बहू की कोई जरूरत कोन्या, ठीक है, जो म्हारी इज्जत के बारे में ना सोचे। सीधी ही बात है, तेरे ती कहना। माँ, नू तो पूछ ले, जो आकड़ के अपने स्यामी नू कहा करती, अक मेरा तो जी आवैगा वो करूंगी। आज वा नू क्यूकर कहवै कि मेरे तो गलती होगी? होया के आखिर? अरे रपिये तने काढ़े, हम के मना बोले, हैं? इब तू डटेगी कि ना डटेगी, न्यू तो बता दे बुआ। बेटी, ये तो तेरी गलत बात है। जो मेरे ते गलती हुई, उसका तेरे माँ हाथ जोड़ के माफी मांगू, और आगे तो मैं कोई शिकायत का मौका ना दूंगी। क्यूकर भरोसा कर ल्यूं? भरोसा बहुत भारी होया करे, टूटण में तो ला दी तने 2 मिनट। माँ, एक बार, एक बार भरोसा करके तो देख माँ। एक, के भरोसा करे ना करो। हाँ, रपिये तू काढ़े। शालू। हाँ, उल्टे सीधे इश्कबाजी। अरे मन्ने तो कदे अपने धणी ते भी ना बताई तेरी तलोतार है। मखा घर में खूंड बाजेगा, दिखा या, आराम तो दिखा या खुद सुधर जा। पर मेरी बात तो इसका समझ में कोन्या आई। घर की बात घर में रख ले माँ, मत ना किलकी मारे। शालू, या जित आई है ना, उड़े तो 100 आदमियां ने देखी होगी। और तू इज्जत की बात करे है के? इज्जत तो खिंड मिंड होली, या इज्जत के बारे में सोचेगी क्या? हरामजादी, मैं इसका जी काट दूंगी। ले जा रे तो इसने मेरी आंख्यां आगे तो दूर। माँ, मैं तेरे पैरां में पड़ूं माँ, माँ गलती हो गई मेरे ते। ये तो इसी गलती करे क्यों थी? तने पायां में पड़ना पड़े, पहले ना सोच सके थी के ये बात है? माँ, तेरी कसम माँ, आज पाछे किमे गलत काम ना करूं, सारा कह्या मानूंगी, आगे तागे सारा काम भी करूंगी माँ। ये मानती थी ना, मानने ना लेती। कर दे ना माँ। बहू बेटी दो घर की इज्जत होया करे, सासरे की, पीहर की। तन्ने तो किते ही कोन छोड़ी। आखिरी गलती है मेरी बस या। माँ, अपने बेटे का देख ले। तन्ने मेरा का जिक्रा ना करया कदे भी, हैं? इतनी बड़ी बात हो ली। के जिक्रा करती? मैं तो मखा ले लुगाइयां की बात सै, और मेरी कही मान जाएगी। ए माँ, इसका नहीं तो इसका बाप का नहीं देखी। इतना शरीफ माणस है मौसा, जब भी आवे, आपने तो देखा है ना, हमेशा इज्जत ते बोल रहा है, इज्जत ते रहनी आदमी। अच्छा, इसकी ये तलोतार बेरा पाटी ने, जिंदा जी मर जाएगा वो। हाय, ये तेरे बाप ने बेरा पाटेगा तेरी करतूतां का, वो के मुंह दिखाओगा समाज में? वो तो जीते जी मर जाएगा, हैं? बाबू। अरे, मन्ने रिश्ता ही न्यू लिया था, माँ कोई बात ना, गरीब के आदमी ना होते, गरीब की बेटी है, सुथरी तरियां रहेगी, पर मन्ने न्यू ना बेरा था, या मेरे बेटे में कमी काढ़ देगी और उड़ा अपनी हत्या करवाओगी। फू, इसी बहू का होना और ना होना मेरे खातर तो बराबर है। कोई बात ना स्याणी, अगर एक बार गलती मांगे है तो कर दे माफ इसने। जा अगली बार इसी गलती कर दे है ना, तो इनका घरां ही छोड़ आऊंगा इसने हाथ पकड़ के। बाबू, मैं आगे तो कोई गलती ना करूं, कान पकड़ लिए, कोई शिकायत का मौका तो ना होगा बाबू। हमने न्यू लागेगा ना, अक तू सुधर गई तो तने माफी भी मिल जाएगी, अर ना तो फिर अपना बिस्तरा गोल कर लिए। आ जा आगे ना। माँ। आखिरी मौका दिया माँ ने तेरे ते, दिखा दे सुधर के भी। शालू, जो मैंने गलती करी ना, अब माफी का लायक तो ना थी, पर इस कुणबे ने मेरी वा गलती भी माफ कर दी। अरे माँ, कदे इसा कोई काम ना करूं जिन ते इनकी नाड़ नीची होवे, और एक अच्छी बहू बन के दिखाऊंगी।